राम राम बेणो, आज मैं थाने जेठ के महीना की नई कहानी सुणास्यूं केसर नानी माँ के चैनल पर। आ कहानी केसर नानी माँ की केड़ी है, पूरी कहीजी कोनी, सुणाईजी कोनी, क्यों बहुत रिश्तेदार होता, जाणकार होता, जाणो पड़तो बडेरा घर में। अर अब की है के सारा ही की कोनी, सारो ही रह गयो, की कोनी जाणो पड़्यो। पर कहानी को फल मिल्यो कोनी, अर कहीजी कोनी, मन में इच्छा ही पूरी कोनी हुई। तो आ कहानी केड़ी, बांगी केड़ी थाने सुणाऊं, बांगी केड़ी थे प्रेम की सुणियो, मैं सुणाऊं। केसर नानी माँ का चैनल पर ही सुणास्यूं। आ थे प्रेम हूँ सुणियो बेणो, थाने केसर नानी माँ को आशीर्वाद मिलसी, कहानी को थाने पुण्य मिलसी, फल मिलसी। तो एक छोटो सो बालक हो, बींगा माँ बाप आपका छोटा थका ही मर गया। काकी काका परिवार में हा, और कोई हा कोनी, दादी दादा रिया कोनी। फिरतो भरतो आपका कठी करे तो घर को काम करा लेंता, पण खाण पीण आले बगत है कितना ही कोई अच्छा हो भले, पहला यां करता, गौर करता के आपां क्यों घालां ईने, तड़का ने पंती मांग ले और दूर से रखता। अक गयो बापड़ो, अक गयो जना आपके चाल पड़्यो, छोटो बालक तो होई, घरों निकल गयो। के देख तू, सारा ही कहता, तू आं कने रेवे, इतो तेरे कने भांडा मंजावे, इतो पशुआं को काम करावे, तो भी रोटी खातर तने की केवे। तू इयां करे, एक महात्मा रेवे बठे, बठे बहुत टाबर रेवे बीं कने। वो ऋषि आश्रम में उठ जा, बठे तू सेवा करेगो, इतो काम करेगो, बींगा ही पशु है, सारा ही काम है, इतना काम करेगो, तने अच्छो खाणो दाणो राखसी, आसी शिक्षा देसी। अठे तने कोई शिक्षा कोनी देवे, पढ़े लिखे बिना की कोनी हुवे। तू ही जवान होसी, मोटो होसी, घर बसासी, के की थोड़ी सी के पढ़्यो लिख्यो होसी, समझदार होसी, तने अच्छो काम मिल जासी के। अब कणी बापड़े ज्ञानी कण ज्ञान दे दियो और वो चाल पड़्यो। चाल पड़्यो, भोळो तो ही, छोटो ही हो, चाल पड़्यो, घरों निकल गयो। चालता चालता राह में तिस लागी, कोई बड़ पीपल सींच गई पानी। जेठ के महीने में जद कह कठे पानी मेलड़ हुवे, तो कोई बापड़ी घड़ो रखी बण पानी पी लियो, बे दाना पड़्या, कोई गुड़ पड़्यो, बे खा लिया, बींगो पेट भरीज गयो। बींगे बालक भूखो और बींगो खाना पीणो बी जकी कोई चढ़ा के गई, बीने बींगो आशीर्वाद लाग गयो। अब मन में या कर लिया, कोई आशीर्वाद तो लागे ही है, आछो कोई आप खा ले पी ले, काया संतोष हो जाए, आत्मा ने शांति मिल जाए, नी तो सब ने मिल जाए के। तो आगे डरतो डरतो उठ गयो आपके जियो के ऋषि महात्मा ने चरणा में कोटि कोटि प्रणाम करी, दंडवत प्रणाम करी। कर गए के बाबा जी मेरे कोई कोनी, मन्ने राख लियो। के आजा बेटा तेरो के नाम है? के मेरे नाम को ही मन्ने ठा कोनी, मन्ने कोई की बोल दिया, कोई की बोल दिया, मन्ने तो मेरे नाम को ही ठा कोनी। के बेटा आज हूँ तने मैं नी के बुद्ध धनी केस्यूं के। तू बुद्धिमान भी होसी और धनी भी होसी के। मैं तेरो ओ नाम टिका दियो तने, बुद्धि धनी केसी सारा जना के। कोई बात नी बाबा जी, नाम कोई मने बतला दियो के। बण नाम रखा दियो, रखा दियो और के अब जावे जन सारो काम आपके ओही मैं कर दियो, ओही मैं कर दियो। बापड़ा को करेड़ो छोटो तो हो, गायां को और पशुआं को और पानी पाणो, पोचा को, बारी को, बाबा जी का वो डेली करतो के काम है, डेली चरण दबावतो फेर सोवतो। बाबा जी ने सुणो, खुआणो प्याणो सारो कोई करतो। कई दिन हो गया जन देख तू और चेला तो जका छोटा छोटा है, जका पढ़ लिया, लिख लिया, शिक्षा ले लिया, पर बेटा कोई काम कोन करे के। ओ देख बापड़ो गरीब है, जन कितो काम करे, भगवान इन साथ दे के तू। तो वो करतो के काम है, पानी घालतो जन बाबो जी जावतो मंदिर में नी, सागे जावतो बड़ पीपल सींचनो, तरबीणी सींचनी, जेठ के महीने जाणो, जानवरां ने पानी घालणो और आपके राम सीता वो पूजा करतो न देखबो करतो, देखबो करतो और जाइए तो सागे जातो। घर को काम सारा दिन करतो जन बाबा जी उम्र होगी के बेटा अब नहाण करन जाऊं, घरे बताओ कुण कुण रेसी और कुण नी, आश्रम में राखणो जरूरी है। अब बे जाणे जे अठे रिया तो इत्ता पशु है, इत्ता कबूतर है, अरे इत्ता मुर्गा राखे बाबो जी तो, इत्ता जानवर राखे ने दाणो गेरनो, चिड़िया ने चुगो देणो, इत्ता दरख्ता में पानी घालणो, इत्ता पौधा ने देणो, राम सीता की सेवा करनी, ठाकुर जी के भोग लगाणो, इत्तो काम ना होतो। तो वो कहे मैं जीस्यूं बाबा जी थारे सागे, वो कहे मैं जीस्यूं। चारों पांचा सब तैयार हो गया। वो बोलियो कोनी, भोळो बापड़ो, जाणे कोनी, अनपढ़ हो, थोड़ो थोड़ो ज्ञान आयो। कहे बाबा जी कोई कोन रहण आलो, आश्रम में रहणो जरूरी है, मैं थारे सागे कोन जाऊँ, अठे ही रेस्यूं। कहे बेटा तने एक काम करनो है, याद राखी। के काम बाबा जी बताओ? के ठाकुर जी के भोग लगाणो है और बना के और जको आपके नहा धो के खीचड़ो बना ले, भले की भोजन बना ले, रोटी चूर ले, इंगे भोग लगाणो है और फिर आपके पूजा तने पहला करके आनी है। के बाबा जी मैं तो जाणू ही कोन, ले गयो मंदिर में। तो के ए कुण खड़े है तेरे कबाण लिया? के तेरे पिताजी कोनी? तू कह मेरे पिताजी कोनी, ओ तेरे पिताजी है। के ए सीता माता है तेरी माता, एक ओ तेरो चाचो है लक्ष्मण, के ओ तेरो भाई है हनुमान। के तन्ने कोई काम पड़े नी तो तू कह दे मेरे भाई हनुमान हाजिर हो, तो ओ तेरे हाजिर होसी। अब बाबा जी तो बापड़ा भुला के गयो, अर बण तो साची मान लियो। के जको वचन कोई गलत हो सही हो, जको ज्ञान हो सुणर नेम हो करे तो वो पक्को ही हो जावे। तो बो आपके राम ने तो पिता मानतो, सीता ने माता मानतो, लक्ष्मण ने चाचो मानतो। अर आपके रोज ही रोज, रोज ही आपके करियो काम, दबादब घरे बेगो उठतो जागे, सुनो चमका दियो और जागे बांगे भोग बना के रख लेतो। रख के रखे, भाई थे जीमो तो मैं जीमूं, नी तो मैं तो कोन जीमूं। बाबा जी कहतो के तू आन जिमा के जीमे। अब इयां तो ध्यान कोनी भी तू थोड़ो सो मुंह लगा के भोग जीम ली, जिमा गो कह दियो, वो तो के जीमो। अब रोटी वो जको बनायो बण भोजन खीचड़ो बना लियो, वो यहीं पड़्यो टाबरों बण्यो हिस्सो बळ्यो जळ्यो करके बना लियो। बनायो के बण घी घणो ही घालियो, गुड़ घालियो, बण जीम्यो कोनी। वो देखे के थारे में गुड़ थोड़ो है के, मीठो थोड़ो है के, और ल्या घाल दे, इमें घी थोड़ो है के, और ल्या घाल दे, जीम लियो। अब भगवान मूर्ति बापड़ी के जीमे के नी, पिताजी जीम लियो, रोवे, कोजी तरियां करे, माथो पटके, चाचा थे जीम लियो, माता थे जीम लियो, भाई थे जीम लियो, करे और फिर पर्दो लगा दियो। पर्दो लगा के हटायो जना आपके वो तो बियां की बियां ही पड़्यो। अब इयां भी ध्यान कोनी बच्चा ने, भोळो हो के भी भोग लगा दियो बां तो है। जागे के थे ना जीमो नी तो बाबूजी मने केसी मेरे ठाकुर जी ने कोन जिमायो, मैं तो ओ नीचे पड़ूं और मरूं का। और किड्डो मोटो दिराव बगे लारे ईं मां पड़स्यूं। जन जागे आपके जागे कन्ने सी गयो, जन राम कियो जा हनुमान है, भोळो है, दर्शन देणो पड़सी, जाणो पड़सी, कहणो मानणो पड़सी, कुटिया में कोई कोनी, बिने ल्या बुला के कह, मैं थारो भोग जीम लेस्यां कह। जागे रे कह, आज्या भाई, तू ही जीमी, मैं ही जीमस्यां। जागे दो थाली ले गयो, बठे बैठ गयो, मैं ही जीमी आस्यूं कह। जागे रे आप कन्ने बैठ गयो, जन राम और सीता और आपके लक्ष्मण और हनुमान सारा जना कन्ने बैठ और आपके जीम लिया। मूर्ति ने को बात बठे आपके ज्यूं भेष बनायो, ज्यूं ही बंदा बना दियो, कहा, हाँ, हुई नी बात है, अब जीम लिया नी, अब मैं घरे जाके जीमस्यूं। अब तो ठीक है, कहा अब ठीक हूँ। जीम लिया, लेगे बर्तन मांज लियो, आपके फेर बांगो मुंह पूंछ दे दियो, पानी दे दियो, चरण पूंछ के आ गयो आपके सफा। के सीता माता ने आपके चरण हूँ, आपके बाळा हूँ चरण धोया, ज्यूं आपके बा आपको साफो राखतो ब्यूं आपके सारा का चरण पूंछ के फिर आ गयो। आगे र आपके फिर वो ही काम बिंगो रोज की रोज। कई दिन हो गया, बाबो जी तो 15-20 दिन महीनो लगाणो सारा बे तो मस्ती मार्या करे। जका दियो जन कह भाई देखो आगे बैठ गयो, थक गयो, टाबर ही थकणो तो वही है, इता पशु आ, कबूतर है, चिड़ी है, कागल है, पानी घालणो, पशुआं ने पाणो, इतो घर में साफ सफाई करनी, फिर भोग बना के ल्याणो। कदी खीर बना लियावे, कदी दही रोटी लियावे, कदी खीर बना लिया, कदी दही रोटी, कदी चावल लियावे, ल्या के मेल दे। बे जीम लिया जन घरे जाके बो जीम लिया। एक दिन के आज रूस के बैठ गयो, के आज बैठ्यो और बोल्या कोनी, के सीता माता के भोग लगाओ, आओ थे जीमो, जब जीम लिया। जद कहे आज मैं तो जीमूं कोन, तू ही जीम ले। जद कहे मैं तो कोन जीमूं, मैं तो एकलो ही एकलो काम करूं, मेरे कानी कोई कोन देखे। थे मेरे पिताजी हो तो थे ही मेरे सागे चालो काम करो, म्हारे तो घरे कोई कोनी, मैं एकलो ही हूँ। थे मेरी माता हो तो मैं जद जाणूं मेरी माता है, जद जाणूं मेरो चाचो है, जद ही जाणूं मेरो भाई है, काम करूं। के ले भाई चालो। अब मूर्ति मिंदर में कठूं आई, बे तो सारा चाल पड़्या, भगवान बेस कर्यो और चाल पड़्या। सारा लाग्या के ले भाई बता मने बुद्धि, के तू बता के बुध धनी तेरो के काम करां मैं? जन के राम पिताजी थे तो करो पत्तल बनाओ, जका में आपां भोजन जीमां रोज। के बे पत्तल बना बना के केलां गी पत्तां गी और बीं पर जीमता। और थे माता जी रसोई सामो रसोई गे मां बनाओ, रोज ही रोज मैं खाणो बना बना के ले जूं, मेरा हाथ से बळ गया, अब थे बनाओ। हनुमान तू तकड़ो है जको तू जंगल में जा लकड़ी ल्या रो आपके काम करके, कोई काम करनो है, बाहरलो करनो है जको करो। लक्ष्मण कहे, यार मैं मेरे गायां ने नीरस्यूं, पशुआं ने करस्यूं। नहीं कहे लक्ष्मण, तू पशुआं ने नीर कर, मैं मेरो पोचा बारी करस्यूं, घरे सामस्यूं। अब वो तो सारो करे मंदिर में कोई मूर्ति न कोई बात, सारा आ गया देखे जन भोग लगा के ठाकुर जी भोग कोन लेवे के वो तो घरे ले गयो अगलो ठाकुर जी ने। मूर्ति का आवे जका के ना ठाकुर जी भोग लगावे ना बात है। आगे सीता माता ने काम लगा दी, सारा कई दिन हो गया जका हाँ, अब बनी नी बात। जागे सारा जना बैठ जे सागे जीम ले, के तू ही म्हारो बेटो है तो तू सागे जीम ले। तू म्हारे, म्हे माता पिता हाँ तो तू बेटो है नी? कहा मैं बेटो हूँ थारो। अब मने माँ बाप मिल गया, मने भाई मिल गयो, चाचो मिल गयो, मने सौ परिवार मिल गयो। मेरे बाबूजी आ जाएगा, इतन थने अठे ही रहणो है, जाणो कोनी, फेर भले ही उठ जाइयो का। आ गया भाई, बाबूजी तो रात ने ही आ किन गया झांझर कई। आया जन आप उठ्या जन सीता माता तो रसोई में लाग री, रसोई बनावे, रसोई साफ करे। राम जी तो बैठे आपके बूढ़ा बनेड़ा आपके पत्तल बनावे। के बेटा जाग सीधो ही मंदिर में धोक मारे, जितना ही महाराज है, कोई भी है, संत है, महात्मा है, पहला चरणा में प्रणाम करे देवता के, फिर घर में बड़े। आया जन आपके देखे तो को ना मूर्ति ना बात, आज भगवान किन्ने गयो बेचिए दिखे भोलो बापड़ो बालक हो के, अर का कोई ले गयो कितो सोनो परायड़ो के। देखे जन आपके किन्ने गया बेटा, तू किन्ने गयो रे बुध धनी किन्ने गयो के। अर ना अठे कोई मूर्ति राम की, ना सीता की, ना लक्ष्मण की, ना किन्ने गयो। के आओ बाबा जी, चरण धोऊं थारा। जागे चरण धो गयो, सुण आपके साथ पूछ गयो, बिठाया अच्छी तरियां। जागे रियां कह्यो, ए देखो मेरे पिताजी है नी जका पत्तल का, जका ही मेरे पिताजी है राम। पिताजी है राम? के हाँ। जागे चरण छुए तो भगवान दर्शन दे दिया। दर्शन दे दिया जन बे तो जागे मूर्ति में जागे बैठ गया। और रसोई में देखे, थोड़ी सी झलक दिखे, सीता माता रसोई बनावे, खीर बनावे, कुड़छी फेरे, अर इन्नू सब्जी टेक राखी इन्नू। अर देखे तो लक्ष्मण घरे गायां ने पानी पावे दिखे तो हनुमान ओ ले भारियो ल्यागे रो पटकियो, के लियो माता जी लकड़ियों को गट्ठो लियो और बुध धनी तू ल्यागे कर ले, वो आप काम करे। के देख, मैं काम कोन कर सक्या, तू बुध धनी, तू इतनी बुद्धि तेरे में, जदी तेरो नाम रख्यो, इतो धनी है तू, जको भगवान का दर्शन करके तू तो काम ही करा लियो आं कने। सारा सारा आपकी मूर्ति में जाके बैठ गया। देखे तो कह देख, अण तो इतो धनी है, आपां तो स्नान कर गया तो ही पुण्य कोन लियो, घरे बैठे ले लियो। मैं ही करियो, इतनी फुलवाड़ी कूकर चमके बाग, इतो आपणी कुटिया चमके कूकर आश्रम के, हरियाली पेड़ कियां छा रियो है, कित्ता आपके आंगे फल लाग रिया है के, इत्ता कोनी है, अण इसो के करियो है जादू जको। वे न के रे साक्षात भगवान ही अठे दर्शन देण लाग रिया, काम करण लाग रिया है। अठे तो फल फूल की कोई कमी कोनी के। जदी तो कह देखे तो आवे जको ने जिमा दे, आवे जका ने जिमा दे, सीता माता तो बनावे अर बो आपके जलावे। आवे जका ने कह भाई खेत आलो और बामण कोई आवे जो कोई कह थकेड़ा हारेड़ा या भोजन जीमर जाइयो, भोजन जीमर आइयो। आश्रम में बाबूजी तो जिमावे तो कोई एक दो साधु महात्मा ने बन तो लेणी लगा दी। के दान करया और पुण्य करया, जिमाया और दक्षिण दिया, कितो पुण्य हुआ और कितो जल पाया के पाप कटे के। तो दर्शन हो गया जन बना आपका सारा देवता के जागे हाथ जोड़े भगवान। ऋषि महात्मा कहे, हे भगवान, ई भोला बालक ने धनी करियो है, जको सब ने ही दियो, सब ने कहानी कहता ने, सुणता ने, हुंकारा भरता ने, जको देखो कितो सोहणो काम लगा दियो, और कितो सोहणो आपका म्हाने दर्शन करा दिया। इंगे बजो मने इतना साल हो गया पूजता दर्शन कोनी, आज दर्शन हो गया के। तो इसो दर्शन सब ने दियो, जको थारो कोई जेठ के महीने बड़ पीपल सिंचे, थाने कोई ठाकुर जी के भोग लगावे, बाने आपके सब ने पाप काटियो, संकट काटियो बांगो, और घर में सुख संपत्ति दियो। आ कहानी कहता ने, सुणता ने, हुंकारा भरता ने, जय श्री राम, जय श्री राम। आ कहानी बहनों थे केसर नानी माँ के चैनल पर सुनियो और लाइक करियो और शेयर करियो और चैनल ने सब्सक्राइब करनो ना भूलियो। जय श्री राम, जय श्री राम। केसर नानी माँ के चैनल में जुड़ता रहे करो और नानी माँ को आशीर्वाद लेता रहे करो। जय श्री राम, जय श्री राम।